मोबाइल ना देवलन, चोरा के एक दू टूम बात कहली, ये सब बात बतैली कि भाभी के साथे रहत रहन। हम कई बार पकड़ ले बानी। नोटिस डबले रहे लो सिरानी हैंगर लगा के, ओकरा बाद हम जाकर रहते सिरानी हैंगर लगा रहे तो देखो तो पूरा तार से आ दाब के लड़का के औंठा उगल बा है पर दूगो है पर दाबले बा। छत पर सुतर रहे लो देवर भौजाई, तो हमर ननद गईनी उठ के 3 बजे भोर में देखनी तो अपने भौजाई के साथ छत पर सुतर रहलन। नानी अपना हाथ से पोसले पल्ले रही पिंकी के, और नानी के जितना अरमान रहा सगरी अरमान पर पंचायत के मुखिया थाना प्रभारी के द्वारा अरमान पर पानी ना पेट्रोल छिड़क के जरा देवल गईल। कौन घर बाटे वही में ले जाके उनका बहुत बेरहमी से मार के पीट के झोटा वोटा पूरा उखाड़ के और उनका के डाटा केवल से गर्दन दबा के मौत कर देलसन। नमस्कार रघुदातनी जियो भोजपुरिया, हम राजेश। अभी हम पहुंचल बनी मोतिहारी जिला के सुगौली थाना क्षेत्र के कोबिया गांव में, जहां पिंकी के शादी बेतिया जिला के मझवलिया थाना क्षेत्र के जौकटिया गांव में होता और वही जग 1 साल बाद हत्या कर दिया जाता। परिवार वाला के आरोप बावे कि हत्या करे वाला उ दामाद के अवैध संबंध रहा भौजाई के साथ, जौना के लेके उ महिला विरोध करत रहे, उ पिंकी कुमारी विरोध करत रहे, जौना के लेके उ पिंकी के हत्या कर दिया गई। परिवार वाला के बहुत अरमान रहे बेतिया जिला में शादी करतनी, परिवार के ना पता रहे कि जल्लाद के घर शादी करतनी और उ जल्लाद हत्या कर दी। स्थानीय मुखिया पर सीधा आरोप लगता, उ स्थानीय मुखिया न्याय देवेला, उ स्थानीय मुखिया न्याय के गला घोट देता। जैसे पिंकी कुमारी के चार्जर के तार से गला घोटल जाता, वैसे ही स्थानीय मुखिया परिवार के न्याय नहीं दिवावत और न्याय के गला घोट देता। स्थानीय प्रशासन भी ओकरा साथे मिल के परिवार के गला घोट देता वे। इंसाफ के दर दर के ठोकर खाता परिवार। माँ जन मौजूद बनी पिंकी के, यहाँ से जानकारी लौली कब शादी कहनी और कैसे विवाद चलत रहा। परू शादी कहनी जौकटिया में, हमरा बेटी के हम ना जननी, हम जननी सुख होई उलो रहे जलाद, हम ललन सा के बेटा, ललन सा के पतो राखत रही साथे। अच्छा रघुवल उनके बात होत रहा तो का वहाँ के पिंकी बतावत रही कैसे का घटना के अंजाम देवल? मतलब वहाँ के मौत भल ओकरा 1 दिन पहले हमनी से बात भरे तो उ बतैले रहनी हमनी के जे उ अपना भाभी के साथे रहत रहन। हम 1-2 बार पकड़ ले बानी तो हमनी के कब का करी, सब लड़की के अब समझैनी सन, कहनी सन ठीक बा अब का करम, कहबो तो सुधनिया। अब वो दिन रात में जब बात होते 1-2 टूम मोबाइल ना देवलन, चोरा के 1-2 टूम बात कहली, ये सब बात बतैली कि भाभी के साथे रहत रहन। हम कई बार पकड़ ले बानी तो हमनी के ना केयर करनी से उतना। अब वो दिन रात में फिर का भल कि छत पर सुतर रहे देवर भौजाई, तो हमर ननद गईनी उठ के 3 बजे भोर में देखनी तो अपने भौजाई के साथ छत पर सुतर रहलन। पिंकी रंगे हाथे पकड़ ले रही? हाँ पकड़ लेली। जब उ रंगे हाथे पकड़ लेली तो अपना सास के ससुर के सबके देखा देली। जब देखा देली तो उतर के गइल सन देवर भौजाई आ सोन घर बाटे वही में ले जाके उनका के बहुत बेरहमी से मार के पीट के झोटा वोटा पूरा उखाड़ के और उनका के डाटा केवल से गर्दन दबा के मौत कर देलसन। जब हमनी के वहाँ पहुँचनी सन, न्याय मांगनी सन तो थाना प्रशासन मुखिया सब के उस साथे में रहे। हमनी के मार पीट के धमकी दे के हटा के ज़बरदस्ती लाश फूंक देलक लो और कहता लो कि हमनी के तो 10-10 लाश 11 लाश खपा दिल बानी सन। ये 11वां लाश पकड़ा गल बा गलती से। हमनी के ई दिन हो गइल हाला गुली हो गल वैसे पकड़ा गल खन। 100-300 लोग के सामने थाना प्रशासन 40,000 रुपया हमनी के नज़र के सामने लेलक। वही जन सामने मुस्लिम के घर बा ओकरा से खेत पर 40,000 रुपया लेके हमनी के सामने थाना के हाथ में गना। थाना 40,000 रुपया लेके चुपचाप वहाँ से हट गए। जबरदस्ती हमनी के मार पीट के धक्का मुखिया दिवा के लाश लेके भाग गइल सन। हमनी के निकाल दिलसन घर में से। हमनी के पीड़ित परिवार जब जाता है तो पीड़ित परिवार के साथ धक्का मुक्की कर लेता, मार पीट कर लेता, डेढ़वावल जाता। या लड़की के पिताजी बानी, उ पिंकी के पिताजी बानी, जना के नशा के गोली खिला दिया जाता। ओकरा बाद से सादा कागज पर, एक कोरा कागज पर साइन करा लेवल जाता और हत्यारा पार्टी बा ओकरा से पैसा लेके मामला के दबावे के प्रयास कर लेता। रउआ साइन कर देनी, काहे साइन कर देनी, कैसे साइन कर देनी? साइंस कर देनी हमरा के नशा के गोली खिया दे लोग, हम नशा में हो गए रहनी। ओकरा बाद में नशा में होइले के बाद में हमको दस्तखत करा ले मुखिया जी बिपिन, आ ओकरा बाद में उनका भतीजा हमें के विनय शाह के दस्तखत करा ले। उ का करे निहुर गए पीठी पर आ कागज धर ले दस्तखत करा दिले। ओकरा बाद थाना प्रहरी रहे तो ठीक रहे, थाना प्रहरी चल गल।
चल गल तो ओकरा बाद हमारा पूरा परिवार को झोटा वोटा उखाड़ के मारे लगल, डर के मारे हमी के कुछ ना बोलनी सन। प्लस में का बोल जे लाश के उठा के पटक दिल पचाटी पर आ उठा के हैसो से कह के 4 जगह लाश रास्ता में गिरेलक लोग, ना नेहलक ना धोलक लोग। आ 3 दिन पर काम क्रिया करो, 3 दिन पर चोरौका मुआवल नहीं करता, 3 दिन में काम कहेंगे 12-13 दिन में काम होला। आया नोटिस डबले रहे लोग सिरानी हैंगर लगा के, ओकर बाद हम जाकर सिरानी हैंगर लगा रहे तो देखो तो पूरा दाब के नाटी तार से आ दाब के लड़का के औंठा उगल बा है पर 2 गो है पर दाबले बा गेट में। सब मिलता जुलता बा, सब घूस खैले वालो, सब मिलता जुलता, सब लूट पाट के खैले वालो। आ जोगी साहब के घर में पंचायत भइल बा, उनका बथान में सब जना मीटिंग बना के आ मुखिया के घर के सामने पुरुम में जोगी साहब के बथान में भइल बा सब मीटिंग आ हमरा गाला दबा के इथी खैले वालो दस्खत करो। पिंकी के पापा के आरोप बा कि हमरा के नशा के गोली खिया देवल जाता, ओकरा बाद मुखिया के भतीजा निहुर जाता रहे, उनकरे पीठ पर एक कोरा कागज से साइन करा लेवल जाता, ठेपा ले लेवल जाता, एक फर्जी चेक सब थमा देवल जाता जौन है पर खाता में पैसा नहीं करत, फिर मार पीट के उस चेक के छीन लेवल जाता है। और ये आरोपी के जौन बा की पूरा प्लानिंग के साथ साजिश रचल बा, पंचायत के मुखिया के साथ साजिश रच के ये हत्या कइल गेल बावे। उ पिंकी के जौन हत्या भइल बा, यहाँ पिंकी के नानी अपना हाथ से पोसले पलले रलिया पिंकी के, और नानी के जितना अरमान रहा सगरी अरमान पर पंचायत के मुखिया थाना प्रभारी के द्वारा अरमान पर पानी ना पेट्रोल छिड़क के जरा देवल गईल। ई परिवार के अरमान धधकता और उ पेट्रोल के आग में जलता, लेकिन पीड़ित परिवार के अभी तक इंसाफ नहीं के मिलल। उ पंचायत के मुखिया ई परिवार के ना ई पूरा समाज के गला घोट देले बा। डाकुआ मुखिया ना डाकुआ डकैती कैले बा, उ मुखिया डकैती कैले बा। 16 तारीख के लड़की सामने से भेंट सोचे के सवेरे मुआ देव सन। सुनी हमार बाबू का मुआ सन गाला माई हई बांध के घींच के लमड़ा का हमार बाबू का मुआ सन, मुड़ी में का झोटा एको को ना रहे। इतना दशा से हमार लड़की मुअल बिया, हमनी के वन पानी नहीं के घोटात वो लड़का खातिर। आ तो बाला जोड़ी ओकरा बाप से एक में 12 लेखा झुका सब 50 गोला साइन कैल सा 3 गो हमार नाती बाहर से आवत सन आवत चले साइन करवा लन। ये सलो खेला हमरा बाबू का उ जरिए से ओकरा सगे रहत न चाहे ना बियाह करी तो ओकरा से काहे कैलक। 5 बजे भोर में हमरा लगे फोन आयल, हम भौजाई कहली बोले बॉबी के मियाज खराब बा, कस के आ जाइए जान, बोले बेतिया लेके जाता रह लोग ये सब केहू। तो हम अनी घरे आ पापा के कहनी, पापा के बोला के लेके जात रहनी। हम रास्ता में भैया हमारे फ़ोन कैल लोग बोले मुँह आ दिले बारसन, बोलू जा सन जल्दी। तो हम गईनी आ पापा जी हमारे साथ में जात रहनी। तो पापा जी रास्ता में उतरनी जो करिए चौक पर से, तो हम वहाँ से दौड़ते दौड़ते गईनी अपना बहन के देखे क्लास कोई खपा ना दसनू। हमारा पापा के रास्ते में से वो कहान ले के चल गई सन। जब से एक बेर भेंट होता, जब कागज़ पर साइन उइन करा ले सन, तब जब लाश के उठाओ बेरी हम कहनी लाश हमारे ना उठे, हम भाई लोग आई लोग बाहर से उज्जे तर कोई लोग उतर होई लाश के पकड़ ले कि ना उठी, पोस्टमार्टम होई कार्रवाई होई तब जी। तो 20-25 आदमी मिल के हमारे हाथ आ गोर छान के लेके अलग रूम में बंद कर दिलक लोग। आज जबरदस्ती लाश लेके भाग गल लोग। काहे अलग बंद कर दिया लोग जी हम काहे तू काहे आवत रोके जान आज साइन जबरदस्ती के जाने कहा कब साइन मारले पिटले रहे लोग जी। देखिए पूरा हमारे हाथ में दाग बादे हाथ उठ दिले रहे लोग वो मिल के आ गर्दन जोगी सा के बेटा हमार दाब दिले रहन उ जान घर में बन के आदेश सा। तू गई रहलू बनी कैसे का भइल, कौन चार्जर से मुँह अइलस लो दाब के? हई डाटा केबल से उ 2 जगह उगर है उ निशानी। आ जब सिरानी लगल रह जब हम हटा के देखनी तो डाटा केबल के चिन्हा रहे, पूछनी तो कहता रह लोग यही साड़ी के निशानी है। तो हम कहनी साड़ी के निशानी ऐसे ना उगेला उ थोड़ी सा छिलाए रहा था, 2 निशानी रहे। तब कहता रह तू जानता रू? तो हम कहनी हाँ हम जानता नहीं। वो जन डाटा केबल धोए रहे लगा दे रहे लोग उठा के थी में चार्जर में
तो हम कहनी ना ये डाटा केवल उठा के लगा दिल लोग। जब थाना अइलक फोटो खींचलक तो हम कहनी कि पोस्टमार्टम में जाई तो कहता लोग कि साइन हो गल पोस्टमार्टम में ना जाई। पैसा के कोनो चेक भी मिल रहे नु डुप्लीकेट रहे ना दिल सब मार के छीन लेला सो जनू में। हाँ तो ई पीड़ित परिवार जन बा इंसाफ के गुहार लगावता। पीड़ित परिवार चाहता कि इंसाफ मिलो, ई पिंकी के इंसाफ मिलो जौन बेगुनाह पिंकी के उ परिवार के द्वारा ससुराल वाला के द्वारा चंद रुपया और अवैध संबंध के विरोध कैला पर हत्या कर देला था। पीड़ित परिवार के इंसाफ दिलावे खातिर वीडियो के ज़्यादा से ज़्यादा शेयर करी। वीडियो रुआ यूट्यूब फेसबुक पे देखे के लिए अगर वह यूट्यूब चैनल के सब्सक्राइब नहीं किया सब्सक्राइब करी। लेकिन ई हत्या में कहीं ना कहीं पंचायत के मुखिया और थाना प्रभारी के संलिप्तता के बू आवत हवे। जौन परिवार आरोप लगा रहल बावे, ई परिवार जौन बा सीधा आरोप लगावता थाना प्रभारी और पंचायत के मुखिया पर मिली भगत से उ पिंकी की मारल बा। 17 तारीख रहनी कोइलवर से हमरा 6 बजे पता चलल। वहाँ से 6 बजे पता चलल, हम 7 बजे निकलनी। 7 बजे निकल के हम लगभग मेरे 11 साढ़े 11 बजे हम मुजफ्फरपुर रहनी। ओकर बाद मुखिया जी फ़ोन कैलन, हम लोग बात कैलन। मतलब हम कहनी कि देखी हमार वापसी हमार मालिक नहीं ना हवन, घर के मालिक हम नहीं ऐसा, घर परिवार चलावनी हम, सब चलवानी हम, उनका से साइन रुआ नत करवाएं। जब तक हम ना आएम, जब तक फरियाई ना, तब तक मुखिया जी फ़ोन दूसरा के कोई दे दिलन। देला के बाद हम उनका से बात भी ना भर, इनकरा के ज़बरदस्ती का जन पता ना का खिया हुआ के नशा करा के साइन करवे लो। ओकरा बाद चेक भी फर्जी मिलल। थाना के पास हम गए इंसाफ लेवे, वहाँ भी इंसाफ ना मिलल। थाना वाला कहता लोग कि उनका बीमारी भर रहे। जब थाना वाला का हम बताइए कि निशान देखिए, जब आप बोल रहे हैं बीमारी हुआ है, बीमारी भल बा, तो इंसाफ वीडियो में कहाँ से थी। तब जन बा कि महिला के तो जला देवल गइल बिना पोस्टमार्टम के, तब कैसे इंसाफ मिली। एसपी DSP कलेक्टर है जहाँ हमरा जाए पूरे इंसाफ खातिर हम जाए। और वो भी हम इठी भी कदल बनी, SP पोस्ट भी कदल बनी, हम फोटो लगा के SP साहब के पास, DSP साहब के पास, पटना तक, जहाँ से हमारा इंसाफ मिली हम वहाँ तक दौड़े। यहाँ तक हमारा दिल्ली जाए पर तो हम दिल्ली जाए, पर हमारा इंसाफ चाहिए हमारा बहन खातिर। तो ई पीड़ित परिवार जन बा कि कर्जा पैसा लेके उ पिंकी के शादी कर देता, लेकिन शादी के बाद हत्या कर देवल जाता। हत्या के बाद परिवार के लोग के भी पिटाई कइल जाता, मारल जाता वे, गरियावल जाता। और आज पीड़ित परिवार न्याय के दर के ठोकर खाता, हर दरवाजा खटखटावता कि न्याय मिलो। अब इंतजार रही कब ई परिवार के न्याय मिलता।